अब तुंहर बर अतका नइ करहूं त काखर बर करहूं? तैं भेजवा तो सही, एती ल मैं बना लूहूं। अम्मा कोनो कारड ला देइस का? वो दे कूलर ऊपर माढ़े हे। ए कका! कइसे बाबू, का होगे? ए दे बिहाव कारड। अरे रुक ना, जाबे तो, काखर घर बिहाव माढ़े? पढ़ के देख ना, काखर घर बिहाव माढ़े हे। एमा तोरे नाव लिखा हे। मोला बांटे ल कहिस त मैं बांटत हंव। ले ठीक हे, बने करत हस। ए राजा राम। कइसे, का होगे बता? ए दे बिहाव कारड। भारी जल्दी बिहाव करे लगिस राजा। अइसे बात नइ हे गा, तैं पढ़बे त खुदे जान डरबे। ए जलेश्वर, कती हस रे? ए दे हंव, कइसे बता? ए दे बिहाव कारड। एमा त मोर नाव नइ लिखा हे। अउ मोर बाबू के नाव घलो नइ लिखा हे। अरे भाई, ये ह अरे हम कुछ नइ सुनन यार, हम जानत हन तुंहर चाल ला। हाथ भर ले हितवा रहिथव, अपन पारी आथे त घर परिवार ले पाछू घुस देथव। बात अइसने हे गा। अरे का होगे रे, तैं अतेक काखर बर चिहरत हस? ए दे देख ना गा, राजा के बिहाव होवत हे, कारड म हमर नाव घलो नइ लिखा हे। बात अइसे बात अइसने हे गा, हमन तुंहर बर बइरी हो गेन, तेन फलदान बर घलो तुमन हमला नइ पूछे। अउ फलदान कतका जल्दी कटा, तेनो हमला पता नइ चलिस। अरे तोर ददा कतका इज्जत करथन, फेर ओही बड़े भइया हमर बारे म नइ सोचिस के मोर छोटे भाई जिंदा हे, त ओकरो नाम ला कारड म छपवा दंव कहिके। ए गा, मोर बात ला सुन ले। अरे कुछ नइ सुनन हम, हम तो ओही दिन जान डरे रहेन, जेन दिन हमर घर छट्ठी म दारू पी हुल्लड़ करे रहे, तभो एको शब्द नइ बोलेन हमन, टार मोरे भतीजा ए कहिके। अरे मोला बोलन तो दे गा। अरे तैं का बोलबे रे, मैं बोलहूं, बहुत बड़े गलती करे कार्ड म हमर नाव नइ छपवा के। नो हो घर परिवार तुमन हमर, न तुमन हमला पूछू, न हमन तुमन ला पूछन। लेग जा अपन कारड ला धर के वापिस। अरे कका, मोर मितान ददा मन घर के कार्ड ए, ओखरो बेटा के राजा ना हे, मोला बांटे ल कहिस त मैं बांटत हंव। कब के बतात हंव, इहू साले ल देखना चाही, मोर नाव भर ला पढ़ लिस, अउ अपन ला खोजत हे। ले बेटा, कुछ नइ होय, लइका जाथे। त तैं सियाना हस, अउ मोर बिहाव बर घलो नइ पूछंव। पूछ लेबे भाई। हट बे।